आपण देखुछंती यू टीवी। पश्चिम ओडिशा रे बेधड़क चली बेआईन कप सिरप कारबार। एही बेआईन कप सिरप कारबार रे आज सोनपुर पुलिस 3 जन को गिरफ्त करने सह प्राय 640 बोतल कप सिरप जबत करिछि। एक घरोई बस को मध्य जबत करिछि सोनपुर पुलिस। जबत कप सिरप रो आनुमानिक मूल्य 20,000 टंका हेबो। सतपथी नामक एक घरोई बस भुवनेश्वर बलांगीर को जाउथला। एही घरोई बस जोगे कप सिरप चोरा चालन हेउथिला। सोनपुर पुलिस खबर पाई बस उपरे चढ़ाऊ करी एही कप सिरप सबको जबत करिछि। मुख्य किंगपिंग धरा पड़ी नथिबा बेले बस ड्राइवर, कंडक्टर और क्लीनर को गिरफ्त करिछि पुलिस। गिरफ्त ड्राइवर ना कुलमणि साहू, कंडक्टर सर्वेश्वर प्रधान, क्लीनर लक्ष्मण बगर्ती बोली जना पड़िछि। 3 जन बस कर्मचारी को पुलिस गिरफ्त करी कोर्ट चालान करिछि। एही बेआईन कप सिरप कारबार रे आउ के संपृक्त अछंती सोनपुर पुलिस अनुसंधान जारी रखिछि।